देखत हा मोबाइल, एक हाथ में चाय, एक हाथ में मोबाइल, रीच ला सुख आए। पानी गिरिस हे रतुतिया के, तो थोड़ा ठंडा ठंडा लगत। संगवारी हो, अभी मैं देख सकत हा सड़क में बैठे हैं, सड़क ओती फेंक, आगू में फेंक। ए जा रे जा, लानबे, कूद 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 कूद। अभी रोड में घूमे गे रहे, एती घूमे गे रहे, सब बंग घूमे घूमे। और यहाँ पर पेड़ के छांव देख सकत है, बैठ गए यहाँ पर। दिन भर टीवी, टीवी, टीवी देख सकत है, रिमोट ला पकड़े है ये रे। और टीवी के बाद चेली बने है पूरा। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से, तहे दिल से स्वागत करथों मैं। आओ, ये जगह देख सकत ह, रोशनी काय करत हे। ये देखो भाई, मोला चाय पिए का संगवारी हो, लेकिन अभी मैं जस्ट सो के उठे हूँ, तो दतवा निकल से ओकरे में हाँ चाय नहीं पियत के। ये दे चाय पी, ये दे। आ देखा था मोबाइल, एक हाथ में चाय, एक हाथ में मोबाइल, रीच ला सुख आए। हाय, ए, ए, ए। आ यहाँ पर हमर भात पकत हे, पानी चढ़ा दे संगवारी हो। का सब्जी पकावे आज? रतिया के साग बाचे हे, चुटिया अउ आलू। बाप रे, OMG, बाचे वाला साग ला खाहूं संगवारी हो, चुटचुटिया अउ आलू। ओ भाई, अब बाहर के सीन देख सकत संगवारी हो, का सुहाना लगत हे। पानी गिरिस हे रतुतिया के, तो थोड़ा ठंडा ठंडा लगत हे, मौसम बहुत अच्छा लगत हे। ऐसे दो चार दिन पानी गिर दे रथिस ना, तो देखे था कैसे लगे थे, तो बहुत अच्छा लगे थे। और संगवारी हो, अभी मैं देख सकत हा सड़क में बैठे हैं, सड़क में खोल तरफ। अब का लोकेशन बहुत ही अच्छा शानदार। का बस सुबह सुबह के समय देख सकत, सूर्य देव देख सकत हा, देख सकत हा, तगड़ा दिखे संगवारी हो। हेलो गाइस का। Hello guys. मैं खेलत हूँ कदे। मैं खेलत हूँ। हाँ चल, गेंद ला फेंक के बता, वहीं फेंक के बता। ए, ओती फेंक, आगू में फेंक। ए जा रे जा, लानबे, कूद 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 कूद। संगवारी भात साग चुर गे संगवारी हो। अब खाहूँ मैं भात साग। यहाँ पर भाजी हेवे, चटनी है और भात है। संगवारी हो, खाना पीना हो गए हमन के, अब काफ़ी समय हो गए, बस बैठे न रील बनात न इंस्टाग्राम में। अगर आप मन ला रील देखने के पसंद है तो मोर इंस्टाग्राम में जहा, हमेशा डिस्क्रिप्शन में लिंक रथे और लास्ट के एंड में हमेशा मैं ओकर फोटो प्रोफाइल ला लगाथों मैं, ठीक है। आप मन जरूर जहू मोर इंस्टाग्राम ला फॉलो करू, अच्छा अच्छा रील देखे मिल जाही। तो हमेशा वही बूता करथों मैं, 12-1 बजे से दोपहर के 4-5 घंटा रील बनाए के काम ही करथों मैं। कने थी काम बूता अउ एती खाना पीना, ये सब चीज होथे। आइला देख सकत है ये दे, जब ले मोबाइल आए तब ले ना नया नया देखत है ये दे गाना। कैसे जी? बस मोबाइल ले नहीं छूटत है, काम बूता मोला कथे, लेकिन ये काम करे ला छोड़ दे है, है ना? छोड़ दे ना। काम नहीं करत हूँ मैं, रांधत रांधत कहाँ? देखत हूँ, वो दे दाल। ये दार पकाए संगवारी हुई है, दार, दार। तो महूँ अब काम ले करूँ, देखत हूँ कुछ कुछ। अभी करीबन 1:30 बज गई संगवारी हो, काफ़ी समय हो, खाना पीना खा पी के आराम भी कर डारे मैं। और मौसम मस्त लगत है, एक नंबर सुहाना। अभी बाहर तरफ में निकल चुके हैं, अभी घर ले निकले हूँ। रोशनी सोए, टीवी देखत है और सुहाना अच्छा लगत मौसम। अब ना गर्मी नहीं लगे लगत है, अब बादर है छे ना, हमेशा बादर छाए रही तो सूर्य देव कहाँ निकलही, तो कहाँ गर्मी करही। तो धीरे धीरे अब मस्त लगही ठंडा। एक आध दो बार और बारिश गिरत बाहर है, एक बार तो गिरे है, तहन ठंडा हो जाए शरीर ह। और सब तरह का भी जोरों शोरों चलत हे धान बोई, काबर बहुत पिछड़ा हो गए हे, बहुत पहले बो लेना रहिस, पानी के वजह से नहीं गिरिस ना, तो कोई धान बोए नहीं सकिस, कोई कुछ नहीं करिस। और ये अभी के समय में धान हतका हतका लंबा आ जाथे, पूरा परिवर्तन हो गए भाई, हर चीज़ परिवर्तन हो गए। आगे अउ चल के का परिवर्तन होही भगवाने जाने। तो अभी देख सकत ह नज़ारा, एक दाना सूर्यदेव नहीं निकले। संगवारी हो, अभी रोड में घूमे गे रहे, एती घूमे गे रहे, सब बंग घूमे घूमे। और यहाँ पर पेड़ के छाँव देख सकत ह, बैठ गए यहाँ पर। यहाँ पर ये देख सकत ह हमर घर, ये पापा मन के दुकान, एकर पीछे में हमर घर है, ठीक है। तो बहुत अच्छा लगत है, अब गर्मी भाग गए है। अब ऐसे बादर छाए रही ना तो ठंडा च लगही, अब बढ़िया लगही। हाय जी मिली गर्मी ला। और मैं इंस्टाग्राम में रील बनात रहूँ, नया अइसे मन करिस एक गाना तो मैं बनाए हूँ। बस जी, जब ले मोबाइल आहे तब ले रीलेच रील बनात हूँ इंस्टाग्राम में, पूरा एक्टिव हूँ। आप मन ला अगर पसंद होही तो जरूर जहू, देखे के इच्छा होही त, ठीक है। हमेशा बोलथों मोर वीडियो में, ताकि मोर भी इंस्टाग्राम के फॉलोअर थोकन इंक्रीज होए और बढ़े और अच्छा से सपोर्ट करो आप मन। तो फिलहाल ये जगह तो अभी बैठे हैं, देख सकत है ये जगह रील बनाए हूँ इंस्टाग्राम में, ये दारू। संगवारी हो, 5 बज गे संगवारी हो, मैं सो के रहेंव, जस्ट अभी सो के उठे हूँ। और रोशनी अभी टीवी देखत संगवारी हो, चलो अपना दिखा दूँ मैं। ये देख सकत हो टीवी चलत हे अभी ला, और रोशनी देख सकत है ये दे बैठे टीवी ला। खाना पीना पकाना नहीं है, दिन भर टीवी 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 देख सकत है, रिमोट ला पकड़े हे ये दे। और टीवी के बाद चेली बने हे पूरा, टीवी बस टीवी। 7 बजने वाला है संगवारी हो, और काफी ज्यादा बादर छाए देख सकत घप घप ले, और एक दना हवा करत नहीं है, और अतकी ज्यादा गर्मी। मोर तो अभी टी शर्ट पिन्हे रहे, निकाल देंव, और साफे पिन्हे हुए देख सकत हो, फेंक देंव, बस वीडियो बनाए में लटका देंव अभी, ठीक है। काफी ज्यादा गर्मी संगवारी हो, पूरा बेहाल हो गे। अउ अतका गर्मी में देखत संगवारी हो, रोशनी ये जगह रोटी बेलत हे मोर भाई दे, और यहाँ पर तावा चढ़ा हे। कतक गर्मी हे? बहुत ज्यादा गर्मी। ये दे, ये दे, थिपत हे, थिपत हे। पसीना। बहुत ज्यादा गर्मी। गर्मी तब भी मैं रोटी बेल बेल के, सेक सेक के खवात हूँ एला। अभी खवाए, खाली बेलत हस अभी। तो देखो संगवारी, अतकी ज्यादा गर्मी में रोशनी अब खाना पकात हे, काई करही ये दे। अब घर में कोई सुविधा नहीं है संगवारी हो, बड़े बड़े घर के मन रथे त एसी रथिस, पंखा रथिस, कूलर रथिस, हर जगह छबई भी करे नहीं सकत हन, ओकरे बर ज्यादा ही होला। सब अंग छापथेन, लिपथेन, और छोटे छोटे पंखा लगाथेन जगह जगह, तो ठंडा लगथे। फिर का करबो, गरीब आदमी कुछ कर नहीं पात हन। काफी समय हो गए, ठीक है, अब खाबो। रोटी रांधे हे रोशनी ह, अपन बताए थो मैं। यहाँ पर देख सकत हर रोटी, यहाँ पर सब्जी, और रोशनी भी खाही। हमार घर दे आगे जी घूमे बा। अहो रोटी खाही? हाँ, तहूँ खाबे टकला? नहीं। नहीं खास? ए, काय धर, गेंद धर क्या है? धरे धरे घुमात हे। ए हे। त का घूमे बा के? नहीं कहे, जहाँ मन आए हन। या, अरे घूमे बा आए रे। बोला बंद करे हन त। ये हम समा घले हन। तो चलो खाथों संगवारी हो। संगवारी हो, खाना पीना खा के बाहर में सोए रहिन, और अब जस्ट पानी गिरे के चालू हो गए, बहुत ज्यादा गरजिस हे, गरजिस हे। अउ लहुकत हे संगवारी हो फूल, देख सकत है ये थी, ये दे, ये देख सकत है बारिश होत हे। तो अतकी ज्यादा बारिश होत हे संगवारी हो, पूरा शरीर ठंडा हो जाए, फुल पानी गिरे, फुल, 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 और गिरतेच हे। तो आप मन के इलाका में गिरत हे कि नहीं गिरत हे, जतका भी मोर आसपास हमार सरायपाली ब्लॉक के जो भी गांव के मन देखत हो, आप मन कमेंट जरूर करहू कि पानी गिरत हे, ताकि हमला पता मिले मोर इलाका में कहाँ कहाँ तक पानी गिरत हे। बाहर के भी अगर गिरत हो, जरूर कमेंट करहू गिरत हे के, ठीक है। तो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस हो आप मन ला, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो, फुल दबा के। बगल में इंस्टाग्राम के आईडी है मोर, जाओ मोर इंस्टाग्राम में फॉलो करो, मोतीलाल ब्लॉग के नाम से है मोर इंस्टाग्राम, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।